से तुझको चुरा के रख लूंगा दिल में छिपा के, दुनिया से तुझको चुरा के रख लूंगा दिल में छिपा के, सारा जहां। अस्सलामुअलैकुम, बम्भोर की आवाज़ में मैं हूं आपकी होस्ट शाहिदा सोलंगी। उम्मीद करती हूँ आप सब खैरियत से होंगे, ठीक ठाक होंगे। अब्दुल लतीफ़ सोलंगी, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम अब्दुल लतीफ़ सोलंगी। दुनिया से तुझको चुरा के रख लूंगा दिल में छुपा के। बम्भोर की आवाज़ में आप सबको खुशामदीद। हम अपने प्रोग्राम का आगाज़ एक प्यारे से शेर के साथ करते हैं जो हमें पर्सनल पे हमारे एक फ़ैन ने सेंड किया है। कांटों से क्या गिला, वो तो मजबूर हैं अपनी फ़ितरत से, दर्द तो तब हुआ जब फूल भी ज़ख़म देने लगे। नाइस अदा अरसलान सोलंगी। मिस्टर जुनेजो अब्दुल समी कहते हैं तमाम बेहतरीन प्रोग्राम, सभिनी ॾिसंदड़ खे सलाम। वालेकुम अस्सलाम। मैं खुद भी तो देखने वाली हूँ ना। खुदा बख्श सोलंगी उनरपुर से। मैं खुद आपके भरोसे आई हुई हूँ। जब देखें ना, दीवार से बातें नहीं होती, आप अगर कुछ बोलेंगे तो फिर मैं बोलूँगी ना। मेरा तो काम यही है बोलना, चपड़ चपड़। तो इसमें आप भी मेरा साथ दें। खुदा बख्श सोलंगी कहते हैं अब्दुल लतीफ़ सोलंगी को सलाम। वालेकुम अस्सलाम। राजा पीर बख्श खासखेली, उन्होंने एक स्टिकर सेंड किया है। अब्दुल अली नुकरिच, welcome अदी शाहिदा बम्बोर जी आवाज़ में। मेहरबानी अदा तव्हांजी। मुझे बहुत खुशी हो रही है कि मतलब मैं आते ही मुझे इतने कमेंट रिसीव हुए हैं, तो बहुत ज़्यादा कमेंट्स हो गए हैं। मैं एक पे ध्यान नहीं दे पा रही, अभी एक पे ध्यान देती हूँ तो 10-12 आ जाते हैं। बस ऐसे ही अपना प्यार दिखाएं और हमारे प्रोग्राम को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। मोहम्मद यासीन जगीरानी सलाम कह रहे हैं। वालेकुम अस्सलाम। लो जी, मेरा गला अभी से ही ख़राब होने लगा है। अभी तो मैंने कुछ बोला ही नहीं है, अभी से ही मुझे प्यास लगने लगी है। बम्भोर की आवाज़ की तरफ से आप सबको खुशामदीद। दुनिया से तुझको चुरा के। Riyaz Ali Lashari, Katie Bandar, Fauzia Soomro, Abdul Ali नुकरिज कहते हैं चलती हैं शहर दिल में कुछ यूं भी हुकूमतें, जो उसने कह दिया वही दस्तूर हो गया। माशाल्लाह ज़बरदस्त, बहुत अच्छी पोइट्री सुनाई आपने, सुनाई तो बल्कि मैंने है, आपने लिखी है, वेल डन। खुश आमदीद। बम्भोर जी आवाज़ में रफ़ीक अहमद जतोई, झोक शरीफ। दानिश गुगो, हाय हाय दानिश गुगो। यूं पागल रहते हैं। प्रोग्राम को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें ताकि और भी लिसनर्स आएँ और हमारी हौसला अफजाई हो, और हौसला अफजाई होगी तो मुंह से कुछ अल्फाज भी निकलेंगे, ऐसे तो फिर खामोश ही रहना है। AK Azad Gugo, most welcome. Abid Ali, ॻोठ इमाम बख़्श जमाली खे शाइर आबिद कोरी। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। अब्दुल हक काजी काजी कह रहे हैं इन्हें मोहब्बत की क्या पहचान, वो तो बस इतना जानते हैं कि बात ख़त्म जज्बात ख़त्म, सॉरी जज्बात दफन, दिल टूटे जान छूटे। अब्दुल हक काजी, माशाल्लाह बहुत अच्छी। खुदा बख्श सोलंगी पूछ रहे हैं कैसे हो अदी। अल्हम्दुलिल्लाह मैं बिल्कुल ठीक ठाक हूँ, आप सुनाएं कैसे हैं। राजा फ़हीम सोलंगी कह रहे हैं अदी मुंहिंजा कमेंट नथा तव्हां वटि अचनि। जी जी तव्हां जा कमेंट हींअर आया आहिनि मूं वटि, असल में नेट थोरो सुस्त आहे वीचारो मूं वांगुरु। सलीम शाह फैंटेस्टिक। ज़हूर अहमद ख़ान बलोच कहते हैं तेरे रोने से उन्हें कोई फ़र्क नहीं पड़ता ए दिल, जिनके चाहने वाले ज़्यादा हों वो अक्सर बेदर्द हुआ करते हैं। अच्छा, नाइस पोइट्री। अस्सलामुअलैकुम शोएब जान कलहोड़ो। वालेकुम अस्सलाम शोएब जान कलहोड़ो। बम्बोर जो आवाज़। अस्सलामुअलैकुम अदी, मैं अज़हर सिकंदर गुगू। वालेकुम अस्सलाम अदा। माशाअल्लाह बेहतरीन आवाज़ ऐं अंदाज़। जमील मेमण, मेहरबानी तव्हांजी। नए आने वाले लिसनर से गुजारिश है कि वो प्रोग्राम को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, हमारी हौसला अफजाई होगी इससे। अब्दुल अली नुकरिज कहते हैं बेहतरीन आवाज़ लाड़ जी, हिन पेज बम्बोर जे आवाज़ मां बेहतरीन आवाज़। मेहरबानी अदा, मेहरबानी तव्हांजी, तमामु घणी मेहरबानी। बल्कि मैं तो इस लायक नहीं हूँ, thank you कहती हूँ मैं उनको, अदा सिकंदर अली गुगो और इस्माइल शाह को, कि उन्होंने मुझे इस काबिल समझा और एज़ अ आरजे इधर मैं परफॉर्म कर रही हूँ। Thank you so very much, मैं उनकी बहुत शुक्रगुज़ार हूँ। वसंत मलिक, वसंत मलिक, नाइस। खुदा बख्श सोलंगी, माशाल्लाह। नियाज़ अली, माशाल्लाह ज़बरदस्त प्रोग्राम नियाज़ अली, मेहरबानी अदा, मेहरबानी तव्हांजी। शकील गुगो, हाय हाय शकील गुगो। आपसे गुजारिश है कि ये स्टिकर्स ना सेंड करें, क्योंकि ये स्टिकर्स एक ही आ जाता है पूरा। हम कोई इतने वो अमीर नहीं हैं जो हमारे पास पूरा सेटअप हो। तो आबिद अली, शायर वफ़ा, आबिद कोरी। Ghamar Singh Soda, very good, thank you Ghamar Singh Soda. माशाल्लाह मुझे देख के बहुत खुशी हो रही है कि मतलब मैं अभी से ही ज्वाइन किया है और आप सब ने रात दिन मैंने आप सबके कमेंट्स पढ़े, मैंने अच्छा रिस्पांस मिला मुझे, तो मुझे बहुत खुशी हुई। और बस ये जो आपकी बेचैनी है यही मुझे खींच के लाई है इधर, तो thank you so very much. Sai Bakhsh Lashari, बेहतरीन प्रोग्राम, मेहरबानी अदा। तुझे चपड़ा चोरी चंग चुरन, जिता गुजरी उन रस्ते सा, जिता गुजरी उन रस्ते सा, महकी पवन में तारो तुझे। खुदा बख्श सोलंगी, शमन अली मीराली सॉन्ग अदा इन जो त सॉन्ग मूं ते फ़िलहाल न आहे, ही जेको हले पियो फ़िलहाल हिनखे ई बर्दाश्त कयो। छेड़े छॾे दिल जूं तारूं। काशिफ अली मुंशी, अदा सिकंदर अली गुगो को welcome, welcome अदा सिकंदर अली गुगो। मुंहिंजी ॻाल्हि नहीं मोटाए सखी, आचीच में छलणो पाए सखी। मुंहिंजी ॻाल्हि नहीं मोटाए सखी, आचीच में छलणो पाए सखी। डॉक्टर गुल हसन गोरी, काथे जा सोलंकी आहे। बसि अदा हिते पासे कंदे जा ई आहिनि। तुंहिंजे पायल जी छम छम थी, छेड़े छॾे दिल जूं तारूं, तुंहिंजी पायल जी छम छम थी, छेड़े छॾे दिल जूं तारूं, तुंहिंजे वारनि जी ख़ुशबू ते, तुंहिंजे वारनि जी ख़ुशबू ते, आशिक थियूं नी बहारूं, तुंहिंजे पायल जी छम छम थी, छेड़े छॾे दिल जूं तारूं, तुंहिंजे पायल जी छम छम थी, छेड़े छॾे दिल जूं तारूं। इस्माइल शाह MP Syed, माशाल्लाह बेहतरीन, thank you very much Ismail Ali Shah. Khuda Bakhsh Solangi, Sikandar Ali Gugo को सलाम। वो मुझे तो कहीं दिखाई नहीं दे रहे, आप उनको बुलाएं, कहाँ हैं? ये आप बहुत कंजूसी कर रहे हैं लाइक में, कमेंट में और शेयरिंग में। मेरी आपसे गुजारिश है कि ज़्यादा से ज़्यादा शेयर करें इस प्रोग्राम को, ताकि हमारी हौसला अफजाई हो, और हौसला अफजाई होगी तो एनर्जी आएगी बंदे में, एनर्जी आएगी तो फिर हम आपको और अच्छे से एंटरटेन करेंगे। अभी जैसे मरे मरे हुए हैं। और ये स्टिकर्स भेजने वालों को अलग से एक एप्लीकेशन है मेरी है कि आप प्लीज़ कमेंट करें, क्योंकि मैं ये बयान नहीं कर सकती जो स्टिकर्स हैं ना आपके। रियाज अली लाशारी, केटी बंदर। अच्छा, आप लोगों से एक छोटा सा सवाल है, आप बताएं कि आप सब अभी कहाँ से हैं? हमें भी तो पता चले कि हमारी जो आवाज़ है वो अभी कहाँ कहाँ गूंज रही है। महबूब परदेसी, महबूब परदेसी, हाँ हाँ हाँ, ब्यूटीफुल, thank you. अब ये ऐसे हा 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 ना लिखें, ये लोगों को बड़ी डिस्टर्बेंस होगी। दिलबर शाह कहते हैं साईं इस्माइल शाह के भलीकार ऐं सलाम। भलीकार अदा इस्माइल तव्हांखे। माशूक अली, माशूक अली, माशूक अली शाहानी, सऊदी अरब। अच्छा, माशाल्लाह, ज़बरदस्त। अजहर सिकंदर, माशाल्लाह, nice voice, thank you so very much. Sahil Nafees Gugu, आपके पास शायद कमेंट शो नहीं हो रहे। नहीं नहीं, मेरे पास शो हो रहे हैं, बल्कि बहुत ज़्यादा शो हो रहे हैं, तो वो ना थोड़ी डिस्टर्बेंस हो रही है, जल्दी जल्दी में आ रहे हैं। और एक तो ये हमारी जो तो सॉरी, बल्कि थोड़ी सी कंजूस है, शेयरिंग में कंजूसी कर रही है हमारी जो आवाम है। तो आप सबसे गुजारिश है कि जितना हो सके आप शेयर करें, लाइक करें और कमेंट करें। घमर सिंह सोढा कहते हैं खारो छाण, माशाल्लाह, खारो छाण में असांजी आवाज़ ॿुधी पई वञे। और किसी ने बताया नहीं कि कहाँ से हैं आप सब ऑनलाइन अभी इस वक्त, हमें पता चले ना कि हाँ हमारी आवाज़ कहाँ कहाँ गूंज रही है। राजा डोंगर लाल, माशाल्लाह, मेहरबानी सर, मेहरबानी। खुदा बख्श सोलंगी, VIP programme, मेहरबानी सर। सदाम हुसैन, माशाल्लाह, ज़बरदस्त, मौला सलामत रखे आपको और आपको भी सलामत रखे, आमीन सुम आमीन। अब्दुल लतीफ़ सोलंगी, माशाल्लाह, अदी मेहरबानी अदा। Wafa Ghulam Farid Soomro, sis I am from Badha city, ये पता नहीं कहाँ है बधा सिटी, अच्छा डिस्ट्रिक्ट लाड़काना। बस यही समझ गए कि वैसे बहुत खुशी हुई कि अभी लाड़काना में भी मेरी आवाज़ सुनी जा रही है। मुख्तियार अली कह रहे हैं डिस्ट्रिक्ट खैरपुर, अच्छा खैरपुर। मुख्तियार अली चन्ना, अदी नाइस प्रोग्राम, अदा मेहरबानी। अब्दुल अली नुकरिच, बेहतरीन सॉन्ग हले पियो, मेहरबानी अदा। सदाम हुसैन कराची, माशाल्लाह, कराची में भी आवाज़ सुनी जा रही है। असल में मैं जो हूँ वो ठट्ठा से ताल्लुक़ रखती हूँ, तो ठट्ठा जो है वो वैसे भी खामोशियों का शहर कहा जाता है, तो इसीलिए थोड़ा ना धीमी धीमी हूँ मैं। कोई नहीं, आप लोगों को आदत हो जाएगी मुझे बर्दाश्त करने की। फयाज़ अहमद सुग्रियो, फयाज़, हम आपको मीरपुर बठोरो में सुन रहे हैं, माशाल्लाह माशाल्लाह। अब्दुल लतीफ़ सोलंकी, सिकंदर अली इब्राहिम को सलाम। अब्दुल लतीफ़ सोलंकी सिकंदर अली राहिमों को सलाम कह रहे हैं, उनके सलाम एक्सेप्ट करें। आकाश इम्तियाज़ मेमन, शहर दड़ो मादी खुश आमदीद, मेहरबानी अदा, मेहरबानी तव्हांजी। दिलशाद बलोच, या अली मदद, मौला अली मदद। साहिल नफीस गुगो, आप कमेंट जल्दी जल्दी पढ़ो क्योंकि कमेंट्स बहुत ज़्यादा हो गए हैं। जी, मैं पूरी कोशिश कर रही हूँ कमेंट ज़्यादा पढ़ूँ, पर असल में ये जो लंबे लंबे जो गज़लें आ रही हैं तो वो मुझसे नहीं पढ़ी जा रही, इतनी मेरी वो उर्दू भी अच्छी नहीं है ना ही हिंदी, तो बेहतर होगा कि छोटे छोटे पैराग्राफ्स मुझे सेंड किए जाएँ। साहिल नफीस गुगो, माशाल्लाह बेहतरीन लाइव प्रोग्राम, thank you Sahil Nafees Gugo. Mukhtiar Ali, अदी वेयर फ्रॉम you? अदा मैं हूँ ठट्ठा से हूँ, ठट्ठा से ताल्लुक़ रखती हूँ। गुलाब सिंह सोडा ठाकुर, हाय हाय गुलाब सिंह सोडा। शकील गुगो, नाइस प्रोग्राम है आपका, thank you. दिलबर शाह, भेण अव्हां जे चक्कर में मुंहिंजी हैंड फ्री, अच्छा हैंड फ्री जो क्लाउड ख़राबु थी वियो, छो अदा ऐं एतिरो त आउं ज़ोर सां ॻाल्हायां ई कोन पई। माशाल्लाह नए आने वाले मेंबर्स को गुजारिश है कि वो हमारे प्रोग्राम को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें और कमेंट करें। We are listening your voice lovely and welcome in Bambor jo awaaz. Thank you RJ Jamil Memar, thank you so very much RJ Jamil Memar for welcoming me. Doctor Gul Hasan, मां बि ठठे जो आहियां मकली माशाल्लाह माशाल्लाह, मां बि मकली जी आहियां। गफ़ार अहमद गुगो, ज़बरदस्त प्रोग्राम आहे थी, मेहरबानी अदा। मोहम्मद यासीन जगीरानी, देख रहा हूँ आपका प्रोग्राम दुबई से, माशाल्लाह। दुबई कौन सा वाला? यहाँ एक ठट्ठा में भी एक दुबई है, वहाँ से आप सुन रहे हैं या फिर वो जो असल वाला दुबई है वहाँ से सुन रहे हैं? मोहम्मद यासीन जगीरानी। फ़कीर खमीसो खान, तुंहिंजे अची त महफ़िल मुंहिंजी मची पए। बाबा ही तव्हांजी जेकी शाइरी आहे इहा मूंखे थोरी सम्झ में नथी अचे, माफ़ कजो, ऐं इलाही मथे बि हली वई आहे। ख़ुदा बख़्श सोलंगी, रिप्लाइंग टू, ये स्टिकर्स आप कम भेजा करें, गुजारिश है आपसे कि। शोएब जान करो फ्रॉम तनु अकील, ये कहाँ है? पहली बार सुन रही हूँ मैं। Ghaffar Ahmed Gugo, nice song, thank you Ghaffar Ahmed Gugo. Dadu Mohammad Chhachhar SH, ये क्या है? फयाज अहमद, नाइस सॉन्ग, पुराना बरसात फिल्म का, वाह वाह वाह, आपको तो फिल्में विल्में भी याद है। हाँ मुझे भी ये अच्छा लगता है। Doctor Gul Hasan, very very nice program, thank you doctor Gul Hasan. Dilshad Baloch, Khuda Bakhsh Solangi, Abdul Latif Solangi, अच्छा क्या लिखा हुआ है? अणपूर वारी खे बलिकार दी, अदा बलिकार बलिकार, तव्हां पंहिंजो पाण में ई चओ पिया हिक ॿियनि खे, मूंखे बि त चओ। पहिरियों चक्कर ईअं आहे, अहिड़ो चओ जो वरी वञी ई न सघां। अमजद दायो, आपने मेरा कमेंट मिस कर दिया। नादौर कराची से आपका शो सुन रहा हूँ, अली सिंधी। सॉरी अमजद, माफ़ करना, बहुत सारे कमेंट्स आ रहे हैं तो वो खुद ही मिस हो रहे हैं, मैं नहीं किसी का मिस कर रही, जो मेरी आंखों के सामने आ रहा है तो मैं उसका पढ़ रही हूँ। Wafa Ghulam Farid, sister it's your first time program, I want to say to you most welcome at Bambor Jo Awaaz, may Allah bless you sister, thank you Ghulam Farid Soomro. खमीसो खान मंगेरो। एक तो मेरी प्रोनाउंसिएशन भी बहुत बुरी है, उचार कहते हैं ना। खमीसो खान कैसे हैं? अल्हम्दुलिल्लाह मैं ठीक हूँ, आप सुनाएं, आप सब कैसे हैं, खैरियत से हैं? जी, अब मैं कोई कंप्यूटर नहीं हूँ साहिल नफीस गुगो, मैं पूरी कोशिश कर रही हूँ कि अपनी बेस्ट दे सकूँ अपना, पर नहीं हो पा रहा, फिर भी मैं कोशिश कर रही हूँ। मोहम्मद यासीन जी असल दुबई, नकल नहीं, अच्छा असल दुबई, ठीक। मुख्तियार अली अदी very nice song, thank you Mukhtiyar Ali. एक तो मेरा गला भी अभी से सूखने लगा है, और मैंने आपसे एक छोटा सा सवाल किया, वो भी आप कोई बता रहा है, जैसे वो बता रहे थे अहमद दायो, पता नहीं क्या नाम है उनका, मतलब प्रोनाउंसिएशन नहीं आ रही मुझे। मवाली मोरी, अच्छा अली अहमद मंगसी कह रहे हैं मवाली मोरी से हैं वो। नाइस सॉन्ग अब्दुल लतीफ़ सोज अली मोरी को welcome. Doctor Gul Hasan गोरी मूंखे तव्हांजो प्रोग्राम भलो लॻो, तमामु भलो। अच्छा, तव्हांखे मुंहिंजो प्रोग्राम भलो लॻो, महिरबानी अदा। नूर मोहम्मद चांडियो अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम नूर मोहम्मद चांडियो। नसीर अहमद VIP, thank you. VIP तो आप हैं, आप आए हैं। आप सबसे गुजारिश है कि आप इस प्रोग्राम से ज़्यादा शेयर करें, कमेंट करें, लाइक करें। खुदा बख्श सोलंकी, नूर मोहम्मद चांडियो को सलाम। वालेकुम अस्सलाम। मोलाई एम अदी अस्सलाम वालेकुम। नवीद तमीना जमाली, अच्छा वालेकुम अस्सलाम अदा। फ़कीर खमीसो खान दड़ो शहर, अच्छा माशाल्लाह दड़े का तो पूरा रास्ता है सब। बसीर अहमद क्या है सक्कर खान बसीर अहमद खोसो असांखे बि यादि करियो। जी तव्हां बिल्कुलु, तव्हां सभु यादि आहियो, तव्हां असां सभिनी जा व्यूवर आहियो, कीअं न यादि हूंदा तव्हां। खुदा बख्श सोलंगी जियो जियो जियो, तव्हां जियो। समा जोनस अस्सलाम वालेकुम। यूनस समू विलेज जाम कुनरिया इंडिया, माशाल्लाह इंडिया में भी आवाज़ सुनी जा रही है, बहुत खुशी हुई। अब्दुल अली नुकरिच दड़ो शहर खां फ़कीर खमीसो खान खे भलीकार मुंहिंजी तरफ़ सां बि सभिनीनि खे भलीकार। डॉक्टर गुल हसन तेरे बिन नहीं अपना गुजारा, लो कह दिया हमने। राशिद अली हाय राशिद अली। भ्रमर सिंह सोढा बेहतरीन प्रोग्राम अदी, महिरबानी अदा तव्हांजी। अब्दुल हक काज़ी साईं इस्माइल शाह को सलाम अब्दुल हक की तरफ से। जी आपकी तरफ से और मेरी तरफ से भी साईं को मेरा सलाम। बाबर अली बाबर राजपूत मुल्तान, माशाल्लाह मुल्तान से हैं आप। ज़ुल्फ़िकार अली मेमन अदी कमेंट मिस कर रहे हो, आधा माफ़ करना, किसी का अगर कमेंट मिस हो रहा है तो इसमें मेरी कोई गलती नहीं है क्योंकि आप लोग ही फास्ट जा रहे हैं, मैं बड़ी सुस्त हूँ। बैकग्राउंड म्यूज़िक, अच्छा अब ठीक है। मौलाई एम वफ़ा नूर मोहम्मद मामा जान छा हाला। بهترين programme Mir Akram radio network role اڇا thank you thank you. Ghulam Rasool की सिकंदर गुगो को सलाम, मेरी तरफ से भी सिकंदर गुगो को सलाम और नए आने वाले लिसनर्स को मेरी तरफ से welcome. Jamaluddin Khushk, Khushk برادري کي سلام. وعليڪم السلام. پاڻ سڀ ڀائر آهيون ڀيڻون آهيون قومن کي سلام نه ڪيو مذاق ٿي ڪيان ڀلي ڪيو ڀلي ڪيو. ये बैकग्राउंड में सॉन्ग भी पीछे मेरे जैसे सुस्त चल रहे हैं। अब्दुल हक काजी काजी कैसे हो my dear sister Shahida Solanki. Abdul Haq Kazi मैं बिल्कुल ठीक हूँ, आप सुनाएं आप कैसे हैं। सदाम हुसैन सुमरो कहिड़ा हाल आहिनि, प्रोग्राम बहितरीन हली रहियो आहे। सदाम हुसैन सुमरो खींचर। क्या हाल है, मैं बिल्कुल ठीक ठाक हूँ, खुशबाश हूँ, फिटफाट हूँ, आप सुनाएं आप सब कैसे हैं। उम्मीद है आप सब ठीक ठाक ही होंगे, जब भी तो मुझे बर्दाश्त कर रहे हैं। मौलाई एम समी जमाली। सदाम हुसैन अकेले रात भर तड़पता रहा मरीज शाम, मरीज शाम। अच्छा ना तुम आए ना नींद आई ना चैन आया ना मौत आई। अल्लाह बना देता काशिफ बेहतरीन सॉन्ग। जमालुद्दीन खुश्क, खुश्क बरादरी ऐं तव्हांखे बि सलाम। वालेकुम अस्सलाम। मां त मज़ाक कयो, तव्हां सीरियस वठी वरितो। सोलंकी जियो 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 सोलंकी, सोलंकी न बल्कि सभी जियो। चओ ठीको कयूं ज़मीर अली कमेंट मिस क्यों, सॉरी मिस्टर ज़मीर अली, कमेंट गलती से मिस हो रहे हैं। अच्छा बैकग्राउंड स्लो करें जी जी। डॉक्टर गुल हसन गोरी थोरो आवाज़ त तेज़ कयो। हा हाणे आउं कंहिंजी ॿुधां, हू हिकिड़ा चवनि था आवाज़ घटि कयो, हिकिड़ा चवनि था वधि कयो। मुंहिंजे ख़्याल में त हाणे बिल्कुलु ठीकु आवाज़ आहे। आज़ाद ज़ोहेब अली मेमण कहिड़ा हाल आहिनि? अलाह जो शुक्र आहे, आउं बिल्कुलु ठीकु ठाक आहियां। खुदा बख्श सोलंगी बेहतरीन प्रोग्राम। नबी बख्श सोलंगी अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम नबी बख्श सोलंगी। अब्दुल लतीफ़ सोलंगी VIP programme मेहरबानी अब्दुल लतीफ़ सोलंगी। नबी बख्श सोलंगी गुड thank you Nabi Bakhsh. Ashfaq Ahmed Gugo बेहतरीन प्रोग्राम दी thank you Ashfaq Ahmed. Abdul Haq Qazi वॾी मेहरबानी साईं। इस्माइल शाह लख कुर्ब प्यारा। नबी बख्श सोलंकी हाय हाय नबी बख्श सोलंकी। अब्दुल लतीफ़ सोलंकी नबी बख्श सोलंकी को welcome welcome. नए आने वाले व्यूवर्स को लिसनर्स को मेरी तरफ से welcome. ڏسي. ادا خدا بخش سولنگي کي سلام نبي بخش سولنگي جو سلام قبول ڪيو. معشوق علي معشوق علي شاهاڻي سعودي عرب زبردست بهترين پروگرام. صدام حسين سومرو اب ٺيڪ هي آواز آپ ڪا. جي جي شڪريه. اچھا آپ سب بتائیں کہ آپ کے وہاں کیسا ہے ماحول، کیسا ہے؟ سب سردی ہے یا نہیں؟ یہاں تو کافی زیادہ ٹھنڈ ہو رہی ہے، میں کانپ رہی ہوں، اور قسم مجھ سے نا کمنٹ پڑھے نہیں جا رہے۔ گهمر سنگهه سوڍا ادي منهنجا ڪمينٽ. ادا توهان جا ڪمينٽ به پڙهيا بلڪل۔ بهترين پروگرام ادي، مهرباني عبداللطيف سولنگي۔ رحمان ڀٽي هاء هاء رحمان ڀٽي۔ جمال الدين خشڪ ادي توهان جو نالو ڇا آهي؟ ادا منهنجو نالو شاهده سولنگي آهي، ايڏو سارو ٽائيٽل لکيو پيو آهي۔ ذوالفقار علي ميمڻ سائين اسماعيل شاھ کو ميري طرف سي سلام۔ امداد حسين السلام عليڪم بيسٽ پروگرام سنني ڪا دل ڪرتا هي جي. Thank you Imdad Hussain. Bachayo Jat السلام عليڪم. وعليڪم السلام۔ صدام حسين ابھی آپ نے جو یہ پوئٹری سینڈ کی ہے غزل، تو یہ کافی بڑی ہے، مجھ سے ویسے ہی کمنٹس مس ہو رہے ہیں، تو معذرت چاہتی ہوں، میں آپ کی یہ پوئٹری نہیں پڑھ سکتی۔ گهمر سنگهه سوڍا ٿوري ٿوري سردي آ ادي. اڇا ٿوري ٿوري سردي آ۔ میں آپ لوگ بھی کنفیوز ہو رہے ہیں، اور میں بھی کنفیوز ہو رہی ہوں۔ کوئی ایک ہی لینگویج سلیکٹ کر لیں، کیونکہ کافی سارے جو کمنٹس ہیں وہ سندھی میں ہیں، اور کافی سارے ہیں جو اردو میں ہیں۔ عبداللطیف سولنگی غلام شبیر سولنگی کو سلام۔ ڊاڪٽر گل حسن هتي به ٿوري ٿڌ آهي. بلڪل هڪڙي ئي شهر ۾ آهيون۔ نبي بخش سولنگي ادي عبداللطيف welcome. ها ها ادا welcome ڪيو، هي جيڪي پهريان ويٺل آهن سڀنين کي welcome, جيڪي نوان آيا آهن انهن کي به welcome دل جي گهراين سان هن اسان جي ننڍڙي هڪڙي پليٽ فارم تي۔ عبدالحق قاضي ہمارے پاس کراچی میں موسم ٹھیک ہے، سردی بھی نہیں ہے، گرمی بھی نہیں ہے۔ نہیں، یہ تو پھر آپ کے لیے بہت اچھا ہے، کیونکہ وہاں زیادہ تر تو گرمیاں ہی ہوتی ہیں، تو یہ بھی ٹھیک ہے کہ نارمل موسم ہے وہاں بھی۔ صدام حسین اوکے، کوئی بات نہیں۔ جی۔ اظہر سکندر انیس کو سلام۔ نبي بخش سولنگي واه واه ادي واه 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 واه۔ مون کي نه هي جيڪو جنهن فرمائش ڪئي هئي ته شمن کي لڳائجو، بس هلي پيو۔ اسماعيل شاهه قرب ادا ذوالفقار ميمڻ صاحب۔ جمال الدين خشڪ ادي نو ملير، نو ملير مطلب یہ کیا ہوا؟ Ghamar Singh Sodha very V I P song, V I P song, oh sorry. Ranu مال دیورا دیوراجنی اچو، یہ آپ کا نام بہت مشکل لگ رہا ہے مجھے۔ قرب ادي قرب قرب ادا۔ عبداللطيف سولنگي وڏيرو حيدر بخش سولنگي کو سلام۔ صدام حسين منگسي نارمل ہے موسم۔ اچھا جي۔ راجا هيرا لال السلام عليڪم. وعليڪم السلام راجا هيرا لال۔ خدا بخش سولنگي ڪائرو سولنگي کو سلام۔ اچھا۔ Raja Hiralal, I am new. अच्छा राजा हीरालाल, आप न्यू हैं तो welcome करते हैं आपको अपने इस प्रोग्राम में। राजा हीरालाल, आप हमारे प्रोग्राम को शेयर करें अपने दोस्तों के साथ। रानू माल, देवराज, बाबा आदि। सदाम जाफरी, अस्सलाम वालेकुम सिस्टर। वालेकुम सलाम सदाम। खुदा बख्श सोलंकी, गुलाम मोहम्मद सोलंकी को सलाम। जमालुद्दीन खुश्क फ्रॉम सेवन शरीफ, माशाल्लाह माशाल्लाह। अब्दुल हक काजी गाजी, वाह very nice song, thank you. आप अच्छा, ज़करिया कहते हैं आप किस शहर से हैं? मैं ठट्ठा से हूँ। राजा हीरालाल कह रहे हैं आपका नंबर, सॉरी जी हम आपका नंबर, आप हमारी टीम का नंबर ले सकते हैं, मैं आपका अपना नंबर नहीं देख सकती आपको, माजरत चाहती हूँ आपसे। आप हमारे प्रोग्राम को शेयर करें ज़्यादा से ज़्यादा। सदाम हुसैन सोमरो, तेरी यादों ने गवर्नमेंट ऑफिस बना दिया दिल को, ना कोई बात सुनता है ना कोई काम करता है। बिल्कुल बम्बोर जो आवाज़, अति ज़बरदस्त प्रोग्राम। आफ्ताब गुगो सजावल, मेहरबानी अदा। खुदा बख्श सोलंगी, नूर हसन सोलंगी को सलाम। वालेकुम सलाम। ज़करिया मरी, मौसम बहुत खूब। अच्छा आप सब बताएं कि आपको कौन सा मौसम पसंद है? मुझे तो विंटर्स जो हैं ज़्यादा पसंद है, सर्दियाँ मुझे बहुत ज़्यादा अच्छी लगती हैं। अमीर अली, अमीर अली, ओके जियो। अब्दुल लतीफ़ सोलंगी, सदाम हुसैन सुमरो को सलाम। ज़ुल्फ़कार अली मेमण, अदी हिकिड़ो तव्हां जी पसंदि ते सॉन्ग हलायो, महिरबानी थींदी। जी जी आउं बिल्कुलु हलाईंदुसि, ही सभु मुंहिंजी पसंदि जा आहिनि। राजा हीरा, निशा कुमारी नगर पार्कर से आपको सलाम करती हैं। वालेकुम अस्सलाम निशा कुमारी। नबी बख्श सोलंगी, अदा कलंदर बख्श सोलंगी, अदा हैदर बख्श सोलंगी सलाम दी। वालेकुम अस्सलाम। जाहिद अली लगारी, hi. Mohammad Ramzan, nice, thank you Mohammad Ramzan. Zahid Ali लगारी, good, good to you. Abdul Haq Qazi, सीख कर गया है वो मोहब्बत मुझसे, जिससे भी करेगा कमाल की करेगा। माशाल्लाह, एॾी ख़ासि मोहब्बत कई आहे तव्हां। Sohail Shah, hi hi Sohail Shah. Sagar Ali Sarki, very nice, thank you Sagar Ali Sarki. Azhar Sikandar, winter मौसम अच्छा है। जी जी बिल्कुल, मुझे भी बहुत ज़्यादा पसंद है, बाहर का भी और सर्दियों का भी। सदाम हुसैन मंगसी, हमें तो सर्दियाँ पसंद हैं। जी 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 हमें भी पसंद है। ज़करिया मरी, स्क्रीन PTM क्या है, PTM का नंबर भेजो। क्या कह रहे हैं आप? सिकंदर अली राहिमो, असांजो नालो कमेंट में अचे थो अदी। जी जी। ज़ाहिद अली लगारी, Jamaluddin, hi hi Jamaluddin. Faraz Ali Katiyar, hi. Zulfiqar Ali Memon, nice song, thank you Zulfiqar Ali Memon. Bachayo Jat, nice, thank you Bachayo Jat. Mohammad Yasin Jagirani good bye, see you tomorrow इंशाल्लाह। नहीं, आप इतनी जल्दी कहाँ भाग रहे हैं? लगता है मैं सबको पका रही हूँ, आपके इस कमेंट से मुझे पता चल गया है। फ़राज़ अली कात्यार कहते हैं हाय। हाँ, फ़राज़ अली कात्यार कहते हैं हाय, फिर से हाय फ़राज़ अली कात्यार। गमर सिंह सोढ़ा, सवाल बहुत थे करने को, बस तुम्हें हंसता देखा और चुप हो गया। माशाल्लाह, नाइस, अच्छा, ये अच्छा है। फ़राज़ अली कात्यार हाय। सदाम हुसैन, कमेंट्स बहुत ज़्यादा आ चुके हैं तो माफ़ करना, मैं आपका ये जो आपकी जो भेजी हुई शायरी है वो मैं नहीं पढ़ सकूँगी। अब्दुल लतीफ़ सोलंकी, जियो जियो अदी। शाहिदा सोलंकी, मेहरबानी अदा तव्हांजी, जियो तव्हां। Faraz Ali Katyar, very nice, very nice, thank you Faraz Ali Katyar. Azhar Ali Sikandar, अदीम मामा अली, अच्छा मामा अली अकबर को सलाम। नबी बख्श सोलंकी, अदी ईसा की सोगो, ये पता नहीं क्या लिख रहे हैं आप, ये ऐसे मुझे समझ नहीं आ रहा, माफ़ करना, मैं आपके कमेंट जो पढ़ रही हूँ वो भी सही से नहीं पढ़ पा रही। अकबर अली गुगो, माशाल्लाह बेहतरीन लाजवाब, thank you Akbar Ali Gugo. रब नवाज़ गुगो, अस्सलाम वालेकुम। अब्दुल रज़्ज़ाक गुगो, ज़ाहिद अली लगारी, nice, nice to you Zahid Ali. Imdad Hussain, वक्त की वापसी नहीं होती, घड़ी की सुइयां घूमने से, बिल्कुल सही कह रहे हैं आप। जमालुद्दीन खुश्क, गुड नाइट। कहाँ जा रहे हैं आप? आप सब मुझे अकेला इस मैदान में छोड़ के जा रहे हैं तो फिर ऐसे ऐसे कैसे चलेगा? फिर मैंने तो सोचा मुझे बहुत अच्छा रिस्पॉन्स मिलेगा, जो कि आपने दिया भी, और अभी एंड में ही आप सब मुझे आहिस्ता आहिस्ता छोड़ के जा रहे हैं। सतराम दास, भेण शाहिदा ज़बरदस्त प्रोग्राम पिया कयो, ख़ुशि रहो। मुंहिंजे घर वारे, अच्छा विनती तव्हांखे नेमती, छा आहे, नमस्ते चया आहिनि, नमस्ते, वालेकुम अस्सलाम। सिकंदर अली राहिमो, थरपार खां सिकंदर अली राहिमो तरफ़ां अदा सिकंदर गुगो खे सलाम। ज़ाहिद अली लगारी, हाय हाय ज़ाहिद अली लगारी। नबी बख्श सोलंकी, अब्दुल लतीफ़, हाय हाय अब्दुल लतीफ़। सोहिल शाह जी, जमालुद्दीन अदी जी, अदा जमालुद्दीन। गफ़ार अहमद गुगो, साहिल नफीस गुगो को सलाम। खुदा बख्श सोलंकी कहते हैं Shahida Solanki very nice program, thank you Khuda Bakhsh Solanki. Shafiq Memon, Shafiq Memon Badin से, शफ़ीक मेमन, अच्छा। घमर सिंह सोडा ने हमें एक छुट्टी सी पिद्दी सी शायरी सेंड की, हम उनकी पढ़ेंगे। जो लोग लाहासिल होते हैं उनसे मोहब्बत, उन्हें मोहब्बत नहीं इश्क हो जाता है। अच्छा बिल्कुल, हाँ आप सही कह रहे हैं। Faraz Ali Katyar, very nice song, जी जी मेरी पसंद का है ये। ज़ाहिद अली लगारी, ओके। बम्भोर जो आवाज़, अकबर गुगो को सलाम। आफ्ताब गुगो, नबी बख्श सोलंगी, गुड। जमालुद्दीन अदी, नहीं जा रहा हूँ, मेहरबानी अदा, मेहरबानी आपकी, बहुत बड़ी मेहरबानी, आप नहीं जा रहे मेरे कहने पे, मैं बहुत खुश हुई आपके इस कमेंट से। नबी बख्श सोलंगी, ये आप स्टिकर्स ना भेजें, आपसे गुजारिश है स्टिकर्स ना भेजें, जैसे भी छोटे मोटे कमेंट करें ताकि पढ़ने में भी इजी हो। और आज मेरा फर्स्ट टाइम है तो आप उम्मीद है कि आप सब बोर नहीं होंगे, हालांकि मैं कर तो रही हूँ पर आप सब बोर नहीं होंगे। सदाम हुसैन मंगसी, भा सिकंदर गुगो और अकबर गुगो को सलाम। अदिल अली खोसो, सलाम है सबको, वालेकुम अस्सलाम अदिल अली खोसो। Shafiq Memon, hello hello Shafiq Memon. Imran Khan, hi. Zahid Ali Shahida, okay okay what okay. Nabi Bakhsh Solangi, هٿ پيا ٻڌو نبي بخش سولنگي نه هٿ نه ٻڌو اهڙو ته اڃا ڪجهه ڪيو ئي ناهي جو هٿ ٿا ٻڌو Shafiq Memon nice programme madam thank you Shafiq Memon Sohail Shah okay Saddam Hussain Soomro ڪوئي بور نهي هو رها بهت اڇا پروگرام ڪر رهي هو آپ ويري نائس نهي صدام حسين يه تو آپ ڪي راء هي نا تو باقيون ڪا ڪيا پتا ڪي ڪسي ڪو بور ڪر رهي هون ميري پوري ڪوشش هي ڪي ڪسي ڪو بور نا ڪرون ڦر ڀي ظاهر سي بات هي ڪوئي ڀي انسان مڪمل نهي هوتا تو ظاهر سي بات هي ڪهين نا ڪهين ڪوششين اڌوري رهه. اڇا يه ڪيا ڪهه رهي هين محمد رمضان سلام ادي وعليڪم السلام اسان پروگرام دبئي ۾ ٻڌون پيا اڇا دبئي ۾ ٻڌو پيا توهان به دبئي کان آهيو ماشاء الله سٺي ڳالهه آهي وفا غلام فريد ڪجهه ماڻهو ماڻهن اسان جي خلوص سوري وفا غلام فريد سومرو اور بي ڪمينٽس آ چڪي هين تو مين آپ ڪا يه پوئٽري نهي پڙھ پائون گي اور بابو ذوالفقار ميمڻ ني بي پوئٽري سينڊ ڪي هي تو سوري مين آپ ڪي يه پوئٽري نهي پڙھ پائون گي ڪيونڪه ڪمينٽس بهت سي زياده هو چڪي هين اور بهت زياده وو ڪيا ڪهتي هين انگلش مين ورڪ لوڊ هو چڪا هي تو عمران خان ماشاءالله زبردست thank you Imran Khan Ashfaq Ahmed Gogo Akbar Gogo ڪو سلام وعليڪم السلام. وفا غلام فريد ڪوڙ جي بنياد تي ماڻهو اعتبار جون عمارتون جوڙيندا وڃن ٿا جن جو ڪو به بنياد ناهي هوندو. بلڪل يه بهت پتي ڪي بات ڪر the آپ ني وفا غلام فريد. سوري مين آپ ڪا يه نهي پڙھ پائون گي زڪريا مري السلام عليڪم وعليڪم السلام Zakariya Marri Shafiq Memon I like you madam thank you we are also like you اور غلام فريد کهتي هين يه ڦر سي انهون ني ايڪ پوئٽري سينڊ ڪي هي تو سوري غلام فريد مين آپ ڪي يه پوئٽري نهي پڙھ پائون گي سڪندر علي راهمون بائي آپ ابي ايڪ ايڪ ڪو بٺائو تو دوسرا بائي ڪهه ديتا هي اب ايسي تو نا ڪهو اگر بور هو رهي هو تو صاف صاف بتا دو ڪي بور هو رهي هي تو ڦر مين خود هي جو هي نا چلي جائون پر ايسا نا ڪري تو ڦر اگر ايسا ڪرين گي پهلي باري مين تو ڦر مين دوباره نهي آ پائون گي مجهي آپ ڪي ساٿ ڪي ضرورت هي. اور مجهي دک رها هي ڪي ڪوئي شيئر ويئر بي نهي لگ رها يهان پي تو گذارش هي آپ سب سي ڪي هماري پروگرام ڪو شيئر ڪرين اور جو نئي آني والي ويوورز هين لسنرز هين ان ڪو هماري پروگرام مين خوش آمديد بمبور ڪي آواز مين خوش آمديد ميري اور ميري پوري ٽيم ڪي طرف سي دل ڪي گهرائيون سي خوش آمديد ڪهتي هين ملڪ منور عباس خرل بهت اڇا پروگرام thank you Malik Munawar Abbas Abdul Haq Qazi ڪهتي هين انشاء الله ڀرپور ساٿ دينگي آپ ڪا هر روز جي جي thank you مجهي ايسي هي جواب ڪي اميد ٿي جمال الدين خوش ڪهتي ادي ٺٽي جي خشڪ برادري کي سلام چوندا جي جي منهنجي طرف سان منهنجي پوري ٽيم جي طرف سان خشڪ برادري کي سلام. ملڪ منور عباس ڪهتي هين nice programme thank you Malik Munawar Abbas اور نبي بخش سولنگي ڪهتي هين شاهده اوڪي اوڪي what Abdul sorry Abdul نهين عادل علي کوسو ادا رياض آج نهين هي ڪيا ادي. ڪيا ڪهه رهي هين آپ مجهي سمجهه نهي آ رها آپ ڪا. زاهد علي لغاري شاهده ڪي شاهده کي ماشاء الله ڇا ماشاء الله سمجهه ۾ نه آئي توهان جي ڳالهه امداد حسين امداد حسين ني هماري همين ڀيجي ايڪ پياري سي پوئٽري جو هم نهي پڙھ سڪتي معذرت ڪي ساٿ امداد حسين. صدام حسين سومرو وو تو بهت هي مگر آپ ڪا فرسٽ پروگرام هي ڦر اڇا ڪر رهي هو بس ٿوڙا ڪنفيوز هو رهي هو اس ليي جي جي بلڪل آپ صحيح ڪهه رهي هين صدام حسين سومرو مين ڪنفيوزڊ بي هون اور اصل مين ڪيا هي ڪي ٿوڙا جو هي نا رسپانس بي ويسا نهي مل رها جيسا مين چاهه رهي ٿي ڦر بي thank you so very much جو هين وو بهت اڇا ساٿ the رهي هين همارا رب نواز. گوگو ڪهتي هين سلام شاهده سولنگي پليز پليز منور ممتاز مولائي ڪيا پليز پلي اڇا عمران خان گڊ اشفاق احمد گدو ماشاء الله. ज़बरदस्त। ग़ुलाम फ़रीद सुमरो, वफ़ा ग़ुलाम फ़रीद सुमरो ने फिर से हमें एक क्या नहीं, ये सॉरी, पोइट्री नहीं है पर पोइट्री जैसी लगी मुझे। अदी, तव्हां जो वॉइस ज़बरदस्त। ادي، توهان جو وائس زبردست آهي ۽ ڀنڀور جي آواز ۾ بس هڪڙي ڪمي هئي فيميل آر جي جي، جيڪا اڄ پوري ٿي وئي. جي ۽ باقي جيڪي ڪميون آهن، انشاء الله اسان سڀ پوريون ڪنداسين، توهان بي فڪر رهو. وفا غلام فريد. جمال الدين، پاڪ فوج کي سلام. بلڪل، پاڪ فوج کي. اسماعيل شاهه، آر جي سڪندر گوگو کي دل سان ڀليڪار. خدا بخش سولنگي. گهمر سنگهه سوڍا، ادي جيو جيو توهان گهمر سنگهه سوڍا. صدام حسين، هم آپ ڪي ساٿ هين. مجھي آپ ڪي ساٿ ڪي ضرورت هي اور آپ ڪا بهت شڪريه جو آپ سب ميرا بخوبي ساٿ the رهي هين. صدام حسين منگسي، ये ना सोचो कि हम आपके प्रोग्राम से बोर हो रहे हैं। शो बहुत प्यारा चल रहा है और आपकी आवाज़ भी बहुत प्यारी है madam. I like your program. Thank you so very much Saddam Hussain Mangsi. मैं आपकी अच्छा। खुदा बख्श सोलंगी कह रहे हैं, मन फिल्म का सॉन्ग। जी हाँ। گهمر سنگهه سوڍا، ڏاڍو سٺو پروگرام، مهرباني. سڪندر علي راهمون، قرب جاري هجي، امر ساري هجي. اڇا، جمال الدين خوش ڪيو ادي، اسان توهان سان گڏ آهيون. جي، مهرباني توهان جي ادا. سيد عديل علي شاهه، आप कहाँ से लाइव हो؟ सैयद अदील अली शाह से पूछ रहे हैं, आप कहाँ से लाइव हो؟ जी, मैं ठट्ठा से लाइव हूँ और आप अभी किस वक्त, मतलब सॉरी, किस जगह से हमें सुन रहे हैं، कमेंट में बताएं प्लीज़। अब्दुल हक काजी कह रहे हैं, क्या कह रहे हैं ये؟ इमरान, हाँ, इमरान खान है। इमरान खान का तो भाई नाम ही बहुत डेंजरस है। वो मुझे वो इमेजिनेशन में आ जाता है अपना प्राइम मिनिस्टर। इमरान खान कह रहे हैं, अभी आप कहाँ से हो؟ मैं ठट्ठा से हूँ। ज़करिया मरी कह रहे हैं, माशाल्लाह, बहुत खूब। खुदा बख्श, नाइस। जाहिद अली लगारी, गुड। जमालुद्दीन खुश्क, जियो। सदाम अली, एक फरमाइश है, अगर पूरी हो तो। जी, सदाम हुसैन सुमरो, फरमाइश करें आप, हम पूरी कोशिश करेंगे कि आप की फरमाइश पूरी। इमदाद हुसैन, हमारा कमेंट भी नहीं देखती आप؟ नहीं, मैं सबका कमेंट देखती हूँ, बस रुकी रुकी। अच्छा, जी, ها، ٿورو ڪمينٽ به جيڪي آهن نه، نٿا اچن ته نٿا اچن، جي اچن ٿا ته يڪا سڀ لهيو پون، تڏهن ٿورو تڪليف ٿئي پئي. بهرحال آئون پنهنجي پوري ڪوشش پئي ڪيان. بصير احمد کوسو، تمام دوستون کو سلام. زاهد علي لغاري، جيو. زڪريا خان، ماشاءالله، زبردست. شفيق ميمڻ، nice song madam. Thank you Shafiq Memon. Khuda Bakhsh Solangi, Nabi Bakhsh Solangi. Rajab Ali Soomro, from Saudi Arab, Riyadh airport, सलाम بدين والون کو. بدين والون کو سلام، باقي ٻين ڇا ڏوهه ڪيو سادا؟ جمال الدين خشڪ، جيو. ادي، جيو. جمال الدين خشڪ، ادي، جيو. صدام حسين سومرو، कोशिश नहीं चलाओ तो कहें वरना नहीं। जी, चलाएंगे। अच्छा, आप सॉन्ग की कह रहे हैं, जब इससे मुझे हिंट मिल गया। जी, ज़रूर चलाएंगे, आप बताएं। वफ़ा ग़ुलाम फ़रीद सुमरो, मेरी बहन, मैं आपके साथ हूँ। मैं यहाँ हूँ आपके हौसला अफजाई के लिए। मेरी से आप कैसी बात से मत घबराएं। आप हमारा मैसेज पढ़ो या ना पढ़ो, ये बात, मैसेज पढ़ो ना पढ़ो, हम आपका साथ देंगे। ये मुझे बहुत अच्छा लगा। ऐसा ही होना चाहिए। जो फ्रेंड्स होते हैं ना, जो फैंस होते हैं, वो ऐसे ही करते हैं। वो कोई शर्त नहीं रखते। वो बस उनको अब हम तो पूरी कोशिश कर रहे हैं ना। चलो, हम ना करें तो वो फिर आप कहें कि यार, जानबूझ के। जमालुद्दीन खुश्क, अदी, हंसी आई। किसको हंसी आई؟ मैं तो हर वक्त हंसती रहती हूँ। ज़करिया मरी प्रोग्राम बहुत खूब, आवाज़ बेहतरीन। अब्दुल हक जियो जियो ज़बरदस्त। जाहिद अली लगारी नाइस। सोलंगी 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 सोलंगी, ये एक न्यू आए हैं हमारे मेंबर, पता नहीं कौन है। सोलंगी सोलंगी, welcome in Bambhor जो आवाज़ डियर सिस्टर, thank you और welcome to you Solangi Solangi. Asif Abbas Mangsi very good, thank you. Kashif Mangsi nice song. Rasool Bakhsh अस्सलाम वालेकुम, दुबई खां रसूल बख्श मंगेरियो, अच्छा वालेकुम अस्सलाम। सदाम हुसैन सुमरो, मेरे दिल की दुनिया में आकर तो देखो, अच्छा मेरे ये माफ़ करना सदाम हुसैन, मैं माजरत के साथ आपको कह रही हूँ कि ये सॉन्ग जो है वो मेरे पास नहीं है। आप कोई और बता दें, हम और प्ले कर देते हैं, आप ये तो नहीं है, सॉरी। रब नवाज़ गुगो बम्भोर जो आवाज़ जी पूरी टीम खे अब्दुल रज़ाक गुगो जो सलाम, वालेकुम अस्सलाम, तव्हांखे बि सलाम। इमदाद हुसैन, हम आपके साथ हैं, हमारा पूरा कोशिश है, आप पठान हैं कोशिश है आपके साथ इंशाल्लाह। जी जी मेहरबानी। रजब अली सलाम आपको भी, वालेकुम अस्सलाम। बेखौफ होकर प्रोग्राम करें, जी जी बिल्कुल मैं बेखौफ होकर प्रोग्राम कर रही हूँ। सिकंदर अली गुगो को welcome कहते हैं अपने इस प्यारे से प्लेटफॉर्म, इस प्यारे से प्रोग्राम में खुश आमदीद कहते हैं सिकंदर अली गुगो। जमालुद्दीन अदी, आपकी वॉइस बहुत अच्छी है, thank you so very much, क्योंकि आप बहुत अच्छे हैं इसीलिए आपको सब चीज़ें अच्छी लग रही हैं। मेरी ये फटी ढोल जैसी आवाज़ भी आपको अच्छी लग रही है, thank you so very much. Saddam Hussain Mangsi, Atif Abbas Mangsi को welcome welcome. Shafiq Memar, मैं भी बदीन का हूँ, ठट्ठा वालों को सलाम, वालेकुम अस्सलाम। अब्दुल हक काजी, एहसास बदल जाते हैं और कुछ नहीं, वरना मोहब्बत और दुश्मनी एक ही दिल से होती है। बिल्कुल सही कह रहे हैं आप, एहसास बदल जाते हैं। सदाम हुसैन, हम मजाक कर रहे हैं, ये प्लेटफॉर्म हमारा ही है और हम सब फैमिली मेम्बर्स हैं। बिल्कुल बिल्कुल आप सही कह रहे हैं, हम सब फैमिली मेम्बर्स ही हैं। बसीर अहमद, असांखे त आराम न अचे, तमाम बेहतरीन। अच्छा मेरी आवाज़ जो सुन ली है ना, अब आपको कैसे आराम आएगा, ऐसी कानों में बजती रहेगी। सदाम हुसैन कह रहे हैं फिर कोई भी राहत का सुना दे। जी जी मेरे पास तो बहुत कम ही है, मैं पूरी कोशिश करूँगी, कल मैं आपके लिए ना बहुत सारे राहत के लेके आऊँगी गाने, आप आराम से सुनना, मैं बस उसको ही प्ले कर दूँगी, आप उसको ही सुनते रहना। मेरी जो बकवास है वो आपको ज़रा सा भी डिस्टर्बेंस नहीं करेगी। गुलाम रसूल कह रहे हैं पाक आर्मी को सलाम। जी जी हम सब की तरफ से पाक आर्मी को सलाम। मीर मुर्तज़ा जावर, लाजवाब प्रोग्राम। नबी बख्श, बस अदी ना नचो, क्या कह रहे हैं। एक तो मैं थोड़ी सी ना अंधी भी हूँ, नज़र कमज़ोर है मेरी, तो सही से मुझे नज़र नहीं आ रहे। ज़किया मरी, हम आपके साथ हैं तब तक जब तक पेज है, इंशाल्लाह ये और भी ग्रो होगा हमारा पेज, आप सबकी दुआएं हैं, अगर आप सब साथ देंगे, ऐसे ही शेयर करते रहेंगे। शेयर से याद आया, अभी कुछ कम हो रहे हैं शेयर, तो और ज़्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें और हमारे साथ ऐसे ही बने रहें। शफीक मेमन कह रहे हैं मुझे आपका समझ जा, ओके क्या कह रहे हैं आप, मुझे आपका ये कमेंट समझ नहीं आ रहा। मज़हर अली मल्हा कह रहे हैं अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम मज़हर अली। गमर सिंह सोढा ज़बरदस्त, thank you Gamar Singh Sodha. Zahid Ali Shahida Jio, Zahid Ali लगारी thank you, आप भी जियो। इस्माइल शाह एम सैयद, पाक फ़ौज खे सलाम, पाक फ़ौज खे असां सभिनी जी तरफ़ खां सलाम। जमालुद्दीन अदी, आप कभी आओ सहवन शरीफ। जी जी अदा इंशाल्लाह ज़रूर आएंगे। रजब अली, हमें बहुत खुशी होती है जब सिंधी FM सुनते हैं तो ये यादें ताज़ी हो जाती हैं। बिल्कुल। बहुत ज़्यादा। मैं तो इतनी खैर पुरानी नहीं हूँ, अल्लाह का शुक्र है। वफ़ा ग़ुलाम फ़रीद कह रहे हैं मेरी बहन आप किसी बात से मत घबराओ। यहाँ जी आप सही कह रहे हैं, हम सब फैमिली मेम्बर्स की तरह हैं। ज़करिया मरी कह रहे हैं ज़बरदस्त आवाज़, thank you Zakariya Murree. Ghulam Nabi Abbasi कहते हैं हेलो फ्रेंड्स, हेलो गुलाम नबी। सैयद एहसान अली शाह, सभिनी खे सलाम क़बूल पवन। वालेकुम अस्सलाम एहसान अली शाह, कीअं आहियो? ठीकु आहियो सभु? इमदाद हुसैन, ना मैं बलोच हूँ पठान ना, झूठ क्यों बोलूँ, यूके से हूँ। अच्छा जी, झूठ बोलना भी नहीं चाहिए, गुनाह है बिल्कुल। ज़ाहिद अली कह रहे हैं ओके जी ओके। नफ़ीस साहिल नफ़ीस गुल को कह रहे हैं सैयद एहसान शाह को welcome. जी नए आने वाले व्यूवर्स को, लिसनर्स को हमारी पूरी टीम की तरफ से welcome है। सदाम हुसैन, आपकी आवाज़ डिस्टर्ब नहीं कर रही। अच्छा। सिकंदर अली राहिमू और बाबू राव सलाम या अली मदद। वालेकुम अस्सलाम या अली मदद। बम्बोर की आवाज़ में बाबू राहो फ्रॉम राहो शेख टंडो जाम, माशाल्लाह। मंगसी साहिब सज्जाद हुसैन मंगसी, हेलो अदी, हेलो अदा। गमर सिंह सोढ़ा ने हमें ये छोटी सी एक पिद्दी सी पोइट्री भेजी है, बिल्कुल खूबसूरत प्यारी उन्हीं की तरह, मतलब ये दुनिया के लोग। अच्छा ये तो बहुत ज़्यादा नहीं, छोटी सी है। मतलब ये दुनिया के लोग खड़े हैं हाथों में पत्थर लेकर, मैं कहाँ तक भागूँ शीशे का मुकद्दर लेकर। सही कह रहे हैं आप, भाग ही नहीं सकते, आपको दुआएं बचा सकती हैं। रजब अली फ्रॉम सऊदी। अच्छा। जमालुद्दीन खुश्क अदी, जी अदा जमालुद्दीन खुश्क। गमर सिंह सोडा, हम आपके साथ हैं। जी मैं कोई जंग फतेह नहीं करने जा रही, मैं बस प्रोग्राम का ही कह दिया। Thank you very much, आप सब मेरा साथ दे रहे हैं, मुझे बहुत खुशी हुई। और बम्बोर जो आवाज़, nice show Aftab Gugu, thank you Aftab Gugu. Ghulam Rasool की जमील मेमन के सलाम। मंजूर हसन कह रहे हैं सुमरो क्या? बहादुर अली जानियारो, hi Bahadur, nice show, thank you so very much Bahadur Ali, welcome. अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम ज़करिया, हम आपके साथ हैं जब तक फ़ेसबुक का पेज है। जी ये और भी ग्रो होगा इंशाल्लाह, आप सबकी दुआएं होंगी, आप सबका साथ होगा तो हम इसे कभी ख़त्म नहीं होने देंगे। शफीक मेमन, नाराज़ थे होना, मुझे आप बहुत पसंद हो, मैंने आपको देखा है। अच्छा जी, ये अच्छी बात है, ठीक है। ये कोई बुरी बात भी नहीं है, किसी पसंद होना कौन सी बुरी बात है, आप सब मुझे पसंद है तो इसमें क्या कोई बुरी बात है, ऐसा तो नहीं है। इस्माइल शाह MP, Sai Ghulam Rasool कीरियो के सलाम। ग़ुलाम अकबर कीरियो, हाय ग़ुलाम अकबर कीरियो। बहादुर दोस्तों ॿुधायो सिंधी प्रोग्राम आहे या उर्दू? बहादुर अली, ही मिक्स प्रोग्राम आहे, सिंधी बि आहे त उर्दू बि आहे, सभु दॿे रखंदासीं जेके सिंधी आहिनि। वैसे ज़्यादा जेको आहे फोकस आहे एतिरी त न थी सिंधी, न आउं हिन जहान जी आहियाँ न हुन जहान जी आहियाँ, नथी सिंधी अचे नथी उर्दू अचे, बसि ॿई कम पिया हलायूं। Abdul Haq Qazi, nice show, thank you. Zahid Ali, Jio. Babu Rao, सलाम अदी, बहितरीन ज़बरदस्त माशाल्लाह, कामयाब थींदो बाबू राहो टंडो ॼाम, इंशाल्लाह ज़रूरु कामयाब थींदो, तव्हां सभिनीनि जूं दुआऊं हूंदियूं। सैयद एहसान अली शाह कह रहे हैं अदा सिकंदर ऐं सैयद इस्माइल अली, लख लख सलाम। इमदाद हुसैन, गुड नाइट। सुबह ज़िंदगी रात प्रोग्राम है, अच्छा अवेलेबल हूँ। नहीं नहीं, आप ऐसे कैसे नहीं, ये आपने बिल्कुल सही बात की है। क्या पता, पर ये है कि आप अभी हमें छोड़ के ना जाएं। हमारे पास वैसे भी बहुत कम वक्त है, थोड़ा सा साथ और दे दें, बल्कि कम नहीं बल्कि बहुत ज़्यादा हो गया है ये तो। हनी बलोच, सिस कैसे हो? मैं ओमान मुस्कत से। अच्छा, ओमान से हैं आप, माशाल्लाह माशाल्लाह। मुझे बहुत खुशी हुई यहाँ, मतलब आउट ऑफ the world भी, और आउट ऑफ the world नहीं बल्कि आउट ऑफ the country भी सुना जा रहा है, तो बहुत अच्छा लगा। ये बहादुर अली, बहुत सारे कमेंट्स आ चुके हैं और हमारा वक्त भी अब ख़त्म हो रहा है, बूढ़े हो रहे हैं हम। अब्दुल हक कह रहे हैं वाह वाह नाइस सॉन्ग। जी जी, बहुत अच्छा, ये मेरी फेवरेट है ये जो। अच्छा, फ़ारूक अहमद, welcome Farooq Ahmad, Farooq Ahmad from Dadu, माशाल्लाह। ज़ाहिद अली लगारी, हाय। बहादुर अली दोस्त, बहादुर, हाँ बहादुर अली हैं, सॉरी बहादुर अली कह रहे हैं दोस्तनि खे गुज़ारिश आहे प्रोग्राम खे शेयर करियो, मेहरबानी। जो असल जो होते हैं ना हमारे फैंस, वो ऐसे ही करते हैं, वो खुद भी तो करते हैं और दूसरों से भी करवाते हैं, हमें कहने की ज़रूरत नहीं पड़ती अगर वो हो तो ये आपकी बात जो है मुझे बहुत अच्छी लगी और ऐसे ही प्रमोट करते रहें हमें। ये क्या कह रहे हैं रजब अली, गमर सिंह सोढा, सिकंदर अली गुगो के सलाम। रजब अली सुमरो फ्रॉम सऊदी अरब। जी, आपका ये कमेंट मेरे ख्याल से काफ़ी टाइम आ चुका है, काफ़ी बार। खुदा बख्श, गुड प्रोग्राम। साईं इस्माइल शाह खे सलाम। आफ्ताब गुगो, गुलाम रसूल कीरियो, गुड प्रोग्राम सिस्टर। हनीफ बलोच, अदी ओमान मुस्कत से हनीफ तन्हा। मुमताज़ मौलाई ॿुधायो, मुमताज़ मौलाई, असां अॼु जी जनरेशन आहियूं, अहिड़ा अहिड़ा कोन ॿुधंदा आहियूं, थोरा डिस्को टाइप ॿुधंदा आहियूं, त माफ़ कजो, अहिड़ो को रखियलु कोन्हे, बल्कि आउं पंहिंजे भाउ जे लाइ सुभाणे इनशा जाम मुमताज़ मौलाई जा गाना खणी ईंदिसि ऐं ॿुधाईंदिसि तव्हांखे इनशा। फ़ारूक अहमद, फ़ारूक अहमद दायो दादू सिटी। अच्छा, नज़ीर अहमद, सलाम मैडम, कैसे हो? ठीक ठाक हो? वालेकुम अस्सलाम नज़ीर अहमद, मैं बिल्कुल ठीक ठाक हूँ, आप सुनाएं, आप सब कैसे हैं? और ये क्या, ज़करिया टंडो जाम से। अच्छा, टंडो जाम से हैं, माशाल्लाह। कमेंट्स बहुत ज़्यादा हो चुके हैं। फ़ारूक अहमद आयो कहते हैं ब्यूटीफुल वॉइस है आपका, thank you so very much Farooq Ahmad. Abdul हक काजी कहते हैं good night all friends with madam Shahida Solanki. नहीं, ये क्या बात हुई, अभी आप आधे में ही भाग रहे हैं हमें छोड़कर। वफ़ा गुलाम फरीद, कमेंट्स आना बंद हो गए। हाँ जी, अब आ रहे हैं। नहीं, ये नेट जो है ना बड़ा वो है, बड़ा डेश है ये, आते हैं तो फिर एक साथ। वफ़ा गुलाम फरीद कह रहे हैं sister my city is near of Mohenjodaro, I invite to you and your team come and visit your historical place of world Mohenjodaro. इंशाल्लाह ज़रूर हम विज़िट करेंगे। सोनिया सुमरो जो कलाम ॿुधायो, तुंहिंजी अखियुनि ते आशिक हुआसीं। विजय कुमार दीवान, हेलो। गुलाम कादिर, हाय हाय गुलाम कादिर। क्या टाइम है आपके प्रोग्राम का? हनीफ बलोच पूछ रहे हैं हमसे क्या टाइम है। जी, हमारा टाइम शुरू होता है 10 बजे से 11 बजे तक और अभी बहुत ज़्यादा टाइम हो चुका है। अभी जो है ना मेरा सर जो है वो बजने लगा है एकदम सॉन्ग की तरह। तो मैं आप सबसे इजाज़त चाहती हूँ, इंशाल्लाह नेक्स्ट प्रोग्राम में आपसे मुलाकात होगी। ये स्टिकर्स शफीक मेमन, बहुत प्यारी आवाज़ है। अब्दुल गफ़ूर, welcome Abdul Ghafoor. Abdul Ghafoor से गुजारिश है कि वो कमेंट करें और ये जो है मेरी जैसी बुथियाँ ना भेजें। विजय कुमार दीवान, ज़करिया मरी, सिकंदर अली राहिमो, अदी फयाज़ अली जो मेहरबानी। ये गफ़ूर, अब्दुल गफ़ूर पगला गए हैं क्या आप मेरी तरह? इतने स्टिकर्स, सॉरी बट ये आप कुछ कम कर दें। जमालुद्दीन खुश्क, समझ के बोलो। नहीं, वो अब उसको समझने की ज़रूरत ही नहीं है, वो चला गया। जाहिद अली कह रहे हैं, शाहिदा अली है, शाहिदा अली कैसे हो गई? शाहिदा सोलंकी हूँ मैं। वफ़ा गुलाम फरीद, सिस्टर आपकी प्रोग्राम के सॉन्ग बहुत अच्छे चल रहे हैं, VIP song, thank you so very much. आप हमारे टॉप फ़ैन हैं, बहुत खुशी हो रही है। ऐसे ही शेयर करते रहें और टॉप फ़ैन बन जाए हमारे। सर जी ज़रूर। सदाम हुसैन, आप कोई मसला नहीं, आप भेज सकते हैं, फिर वो आपकी जो कलेक्शन होगी वही हम चलाएंगे। फ़याज़ अहमद, आपका आवाज़ और अंदाज़ बहुत अच्छा है, thank you. Zakariya मरी, खुदा हाफिज़, खुदा हाफिज़ ज़करिया मरी। अब्दुल हकीम खासकेली, अस्सलामुअलैकुम। वालेकुम अस्सलाम अब्दुल हकीम। शफीक मेमन, नहीं जाओ यार, हाँ सही कह रहे हैं, नहीं जाओ, पर जाना तो पड़ेगा। अभी मैं इतनी देर तो नहीं बैठ सकते, अभी बाकी लोगों को भी तो मौका दूँ ना, बोलेंगे ये लड़की को हमने यहाँ इधर बिठा के बहुत बड़ी गलती कर दी है, आ गई तो अब जाने का नाम ही नहीं ले रही। तो इंशाल्लाह नेक्स्ट प्रोग्राम में आप सबसे मुलाकात होगी। ये Abdul Latif, very nice program. Shafi Memon मुझसे पूछ रहे हैं शायद आपकी शादी हो गई? ना ना बा ना कुंवारा आयूं, अलाए शुक्र है। जमालुद्दीन खुश्क, अदी कोई ऐसे मैसेज करे वो ना। जी मैं बिल्कुल समझ रही हूँ आपकी बात, मैं नहीं पढ़ती। मोहम्मद बीजान, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम मोहम्मद बीजान। सिकंदर अली राहिमो, अदी उमरकोट कॾहिं अचो? जी इंशाल्लाह ज़रूरु ईंदासीं। तव्हां सभिनीनि जूं दुआऊं हूंदियूं, तव्हां सभिनीनि जो ईअं ई जेकॾहिं प्यारु हूंदो त इंशाल्लाह ज़रूरु उमरकोट छा पूरी दुनिया घुमंदासीं। विजय कुमार दीवान, आपके सॉन्ग की आवाज़ नहीं आ, अच्छा नहीं आ रही, वो ख़त्म हो गया है ना, अभी ख़त्म हो रहा है तो कैसे आएगी? हम भी अब बस ख़त्म होने वाले हैं थोड़ी देर में। नज़ीर अहमद, अल्लाह पाक आपको बहुत खुश रखे। मैडम मैंने तो तुम्हारा प्रोग्राम देखा है मैडम। अच्छा जी, thank you. Nazir Ahmad कहते हैं मैं तो आज ही आप तुम्हारा प्रोग्राम देखा है, ब्यूटीफुल प्रोग्राम है, बहुत अच्छा लगा मुझे मैडम। जी मेरा प्रोग्राम आपने आज देखा है और मेरा प्रोग्राम आज ही स्टार्ट हुआ है, आज मेरा फर्स्ट प्रोग्राम है। आप सबकी दुआएं और ऐसे ही साथ रहा तो इंशाल्लाह बहुत सारे प्रोग्राम्स होंगे। अब्दुल्ला काजी कह रहे हैं अल्लाह हाफिज़ बाय, अल्लाह हाफिज़। प्यार की हद से आगे। माशाल्लाह। मुझे इनबॉक्स में नहीं शफ़ी मेमन, सॉरी, मैं नहीं कर सकती। वफ़ा ग़ुलाम फ़रीद सिस्टर अदा सिकंदर गुगो कहाँ गुम? वो बैठे हुए हैं, वो ना वो चुपके से एक कोने में बैठे हुए हैं, हमें सुन रहे हैं, पर वो कुछ बोलेंगे नहीं। वो उनका भी वो क्या कहते हैं, मौन व्रत है, तो वो कुछ बोलेंगे नहीं, ना ही कुछ कमेंट करेंगे। अभी अभी मेरी बारी है, उनकी बारी पहले होती है और फिर मेरी बारी होती है। उनकी बारी ख़त्म हो चुकी है, अब मेरी है, तो मैं अब किसी को बोलने नहीं दूँगी। गुम हो गया है और हाँ, वो गुम हो गया। वो लगता है मैंने उनको बहुत ज़्यादा बोर कर दिया और वो अभी हैं तो चिपके हुए हमारे साथ ही, पर वो सो गए हैं उधर ही उधर। घमर सिंह सोढा, अदी सदा खुश रहो है, खुद रहो, क्या कहूँ। सदाम हुसैन सुमरो, कोई गलती हो गई? नहीं, आप क्यों माफ़ी मांग रहे हैं? गलतियाँ तो बल्कि मुझसे बहुत हो गई हैं, पता नहीं क्या क्या बकवास करते जा रही थी और आप सब लोगों मुझे तवज्जो से सुन रहे थे। आपकी बहुत बड़ी मेहरबानी। प्लीज़ प्लीज़ शाहिदा ji, please. Shafiq Memon, sorry, मैं नहीं कर सकती। आपको अगर नंबर चाहिए तो हमारी पूरी टीम का मिल सकता है, हमारा नहीं मिल सकता। सिकंदर अली राहिमो, अदी प्रोग्राम तव्हांजो ॾाढो असांखे पसंदि आयो। इंशाल्लाह बि ही त अदा फर्स्ट टाइम हुयो, इंशाल्लाह नेक्स्ट टाइम तमामु बहितर कंदासीं। ये क्या है? अब्दुल हकीम ख़ासकेली, जो लोग सच्ची मोहब्बत करते हैं वो सहना तो जानते ही हैं मगर दर्द देना। बिल्कुल सही कह रहे हैं आप। जैसे आप लोगों की सच्ची मोहब्बत है और आप मुझे सह रहे हैं अभी, फिर भी आप मेरी जो है तारीफ़ कर रहे हैं, कुछ गलत सलत नहीं बोल रहे हैं। शुक्रगुज़ार हूँ मैं आप सबकी और अपनी पूरी टीम की, जिन्होंने मुझे इस काबिल समझा और मुझे एक मौका दिया अपनी बेसुरी आवाज़ लोगों को जलाने के लिए। ये क्या कह रहे हैं आप? इंशा दोगे इंशाल्लाह? नहीं, ये आप वहम जो है ना पालना छोड़ दें। बचाओ जट माशाल्लाह। जमीलुद्दीन, अदी कोई गलती हुई तो माफ़ करना। नहीं अदा, हमसे अगर कोई गलती हो गई हो तो माफ़ कर देना। मुर्शिद इस्माइल शाह से रिक्वेस्ट है कि अदा सिकंदर को चाय पिलाएं। हाँ, ये सही है, फिर फ्रेश है। वैसे चाय की तो मुझे भी ज़रूरत है। काफ़ी लंबा प्रोग्राम हो गया हमारा। माशा विजय कुमार, माशाल्लाह आपका नाम बहुत अच्छा है। शाहिदा सोलंकी, वाह, thank you so very much. आप सबसे गुजारिश है हमारे प्रोग्राम को शेयर करें, लाइक करें और कमेंट करें, अपने दोस्तों में शेयर करें। जितने ज़्यादा लोग होंगे हमारी हौसला अफजाई होगी और फिर हम आपके साथ और ज़्यादा टाइम देंगे और ज़्यादा, बल्कि सिर्फ ये बातें ही नहीं और भी बहुत सारी एक्टिविटीज़ होंगी इंशाल्लाह। बहुत इंटरेस्टिंग पेज बनेगा इंशाल्लाह। तो इसी के साथ मैं आप सबसे इजाज़त लेती हूँ। जिनके कमेंट रह गए हैं उनसे मैं माफ़ी चाहती हूँ। इंशाल्लाह आप सबके कमेंट कल सबके पढ़े जाएंगे। अल्लाह हाफिज़, दुआओं में याद रखना।